को कोनी तू? तू आय दिस म तो आय तो, पण म खरो कोनी को हानू। म लबाड जर केरो तो आज स्टेजेप मर जाय महाराजी। अरे तोन आय चाहिए अब सवारती। खरो को कोनी काई, आपण आलू बटा खारे? म मार को कोनी काई रे? सोगन खारो, पण म को कोनी। सोगन तो कला काई खालू चुकला। आजी नाळीच कहू। काई? दुसर बात। हा। महाराज। महाराज तो कला गो सोमवारी हाटेन गो तो कला, मावरेन दी उदबत्तीर पुडा लायच कला। लागच रमेश भिया। आपण कसेन लायच कला गो? कुळदेवेन बाळेन चावच अन सेवा भायान मंदिरे बाळेन चावच। हानू कोनी को। काई को? दी पुडा लायच कला गो। हा। एक पुडा मार कला मायर घरेम देवे कन बाच कला गो। हा। आणि एक पुडा मार कला बारे वरांना मनक्याम रिचाय करन लावत। देख तो एवढी मार सामू। ओवडी देख। बापू, म को कोनी रे बडा, ये लार मत लाग। पेन तोन आयर छे। म लबाड कोनी केरो महाराज। हा। म लबाड केरो तो सवार ऍक्सिडेंट वे जायर। भिया रे जगेमा कुण केरो। ए काका रे जगेमा कुण केरो। काका रे जगेमा कुण केरो। धन दौलत आयेनी रे साथ, धन दौलत आयेनी रे साथ, कालो बे मर मारो। ए भिया रे जगेमा कुण केरो, काका रे जगेमा कुण केरो, काका रे जगेमा कुण केरो। राजा, राजा, रावण रे काई कोनी चालो। हा, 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 हा। तार तुझ देखन करल सोतारो भलो। वा, ढोलियो। वा, वा। मत कर मारो, मारो कर मारो, आत कोई छेनी रे तारो। ए भिया रे जगेमा कुण तारो, काका रे जगेमा कुण केरो, धन काका रे जगेमा कुण केरो। धन दौलत आयेनी रे साथ, धन दौलत आयेनी रे साथ, कालो बे मर मारो। ए भिया रे जगेमा कुण केरो, काका रे जगेमा कुण केरो, मामा रे जगेमा कुण केरो। चव्हाण रोहित मार भाई नरसापुर, हमारी भावकी समिती 51 रुपया बहुमान दिनोच मार भाई चव्हाण। चव्हाण। हा। एक नंबर चिंगट लोक। काई? एक नंबर चिंगट। काई परती केरोची? मार सासरवाडी वाच। 50 दिनोच मार भाई। हमार 100 देगे जना कत गोतो तू? चिंगट काई परती केरो? एक नंबर चिंगट लोक। कुकरन? 6-7 वर्ष वेगे मन वाया करन आज। काई वेगो? आज मारी दो तमेन। लक्ष्मण जाधव नरसापुर, ये भिया समज सुद्धा 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। आज मारी दो मको तमेन। काई परती केरोची? चव्हाण। चव्हाण। सामत दादा। सामत दादा। दळी कम लगाव ज्यादा। खाखान चिकणो चटीवर की हमारे घरे सामत दादा दे। कारण दुनियाम कोई केरी छे। हा। ई बबलू महाराज याडी चत्ताने कमारोच। हा, बताव यार किंमत छे या। किंमत। हा। काई बापू? आता ती जाय दोनी। हा। महाराज निकच। जत्ता जाधव नरसापुर यांचे समिती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। आता ती मन भजनेती सवार घर जाय। हा, महाराज निकच। हा, हा। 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 आंघोळी करलो नी तम। कपडा वतार दो नी तम। गट्टा दिसावच काही कम। जाय दो आता ती। हा, जाय दो। हा। हा, महाराज निक्य। हा। शिरा भुन दो। लापसी खायची, अंगूर मंगा दो, काजू खायची, बदाम खायची। कत्ताणी? ए गोल्यार बाबा, काय खायची? ए। कत्ताणी? कमारो होताणी। कत्ताणी कछानू? कमारो होताणी। फक्त बबलू महाराज कमारो होताणी। हा, एकदा बात पकडले। हा, हा। घरेर बाईर बोली बदल जाय। कुकरन? शेजाणीन केन लग जाय। हा। कटाळ गिले तार काका ती कटाळ गी। काई वेगो काकी? कटाळ गिली ला। हा? तार काका ती कटाळ गी। काई, काई वेगो काकी? काई वेगो? हा, हा। एके दरी छो छो धोती भररोच। आजी के मर्रो ही कोनी। आजी के कसेन मरिय। हा। जसो कररो वसो भररोच। काई कररो? कोई केरी छे। कोई केरी छे। हा, धनमान भागरो कोनी, रातवा बरकारेचा। कसेन? काई? अरे, पिसा सारू छे रमेश भिया फोन लगाय मना। हा। बबलू महाराज। तोन हाळू लागच। गोविंद भियार कॉले पर लिदो। हा। अन मन बोलो। हा, तोन हाळू लागच महाराज। बबलू महाराज, तोन चिमन गुडीन आणू लागच कलागो। आणू लागच कला। हा, जना ई वरती केरो भिया। हा, रमेश भिया। मनेर आवचू कलागो। आवचू मको। हा, पण चार गामेर चार मारलाल मंडळ छ कलागो। शाबास। चार गामेर चार लोक छ। हा बा। हा, 10,000 मच कला। को कोनी काई तू? पिसार काई लेणो देणो छे रमेश भिया? हा, हानूच कच भिया। वेगे आज येती। हा, हानूच कच। काई वेगो? काई आजमाईची तू? कबुले जे माहिती सवार 100 कम देन देखो यंतम। काई? कबुले जे माहिती। हा। सवार 100 रुपया कम देन देखो। काई वेगो पच? जो काय आतवर बाप मरगो जू थांबे। प्रेम। केरो, मानन रे प्यारो, राम नामेन पेर लेवो। भिया रे जगेमा कुण केरो, काका रे जगेमा कुण केरो, फूफा रे जगेमा कुण केरो। पण तमार चिमन गुड़ी टांडो। शाबास। आदर्श ले जाय टांडो। एक नंबर आचो तांडो। वा, वा, वा। हा, गामज आचो छी। कळगो मन ये टांडो। हा। म भक्कम टांडेन आय, कालेन तो बापू म कत वेतो आत? मारला गुंडा। मारला गुंडा रे तेरे रमेश भिया। हा, वत बजगो महाराज। म्हणजे का? का बजगो? कनी गावा गावाची मैना। हा, गोकुळ उतरले रामा। गोकुळे सरीक टांडो तमार। हा, एक नंबर आचो गाम छ निर्व्यसनी। गाम पुरो निर्व्यसनी। ई गाम छ निर्व्यसनी। गाम पुरो निर्व्यसनी छ। हा, गामच छ ई। माळकरी टांडो छ। हा, निर्व्यसनी। पुरो निर्व्यसनी छ। तू आत रेसनी। काई? आटेर दन आन देख। काई छ? तार नंगा राखोसेन जोर करस लोक। एक लोक दारू पियेनी आता रमेश। हा, एक नंबर आचे लोक छ। दारू पाडेनी बी आता। हा। पाडच मासा? हा। कान बपरेले वाळा मासा दारू पाडच आता? पाडेनी। वा। पाडच भिया दारू। एक लोक दारू पियेनी आत पाडेनी। गामच केदू छु मजा। हा, गामच केदच। अरे गामे रूपरेषा कळ जावच मन। हा, के परती। हा, वकोल्डी वास मारच। हा? दारू पाडे म्हणजे वकोल्डी वास मारच। हा, मोडा गदावच। पण ई टांडो एक नंबर छ। आचोच। एक वेळा जन्म मळो छ। हा, डबल मळेनी। पुन्हा जन्म मळे करता। क्या भरोसा? क्या भरोसा इस जिंदगानी का? आदमी बुलबुला है पानी का। एक दन पाणी सरीक जीवडा छ र। हा। एक दन कोड्यार तारे सरीक छ र। हा, मारो। चलो बे राठोड साहेब। हा, चलो गो भिया। तर माहिती आज? हा, तम हम भी जावा छा। तम हम सुद्धा जायवा छा। हा, पण लेबल लगान जावा। नामेन लेबल लागी चाय। हा, लोक केई चाय। केई चाय लोक। काई आचो बबलू महाराज रे बा। काई आचो बबलू महाराज रे बा। हा, रातेन। रातेन चिमनगुडी टांडेम भजन कीदो। एक नंबर बोलो। आचो भजन बोलो। आज कुकरन मरगो। मरेस नी। पण केई चाय। चव्हाण उत्तम बापूर भेनोई एंदे सामती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। करतानी मारो मारो करन एक दन से वा। मरण जाय वा छा रे। शाबास। बेसो मासी, बेसो। बेसो याडी। वही काय करे वा, आप सो कोनी काय थंडी वाढ गेली। जाऊया, जा। हा? मारो करन। चले जा रे महाराज। सारथे सारू रो रे। ए माया रे बजारेमा, कालो घरारो द, कालो घरारो द। मारो मारो करन। चले जा रे महाराज। सारथे सारू रो रे। ए माया रे बजारेमा, कालो घरारो द, कालो घरारो द। आओ, मारो मारो करन। चले जा रे महाराज। सारथे सारू रोणो छ। ए माया रे बजारेमा, ठालो घराणो छ, ठालो घराणो छ। कोई केरी छेई रे। हा। कारण भजन कोर। हाय। कोडी कोडी जमातानी कमाए रे धन। हा, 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 हा। ए, ए, वा, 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 वा। वा रे ढोल्या। वा। मरताय बकोसली दे जीमती म। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, कोडी कोडी कमातानी जमाए रे धन। अरे ढोलकी। मरताय बकोसली दे जीमती म। बोला, बोला। वा प्रेम भाऊ। नाती पोत बेटा बोडी कोई केरी छेनी। वा भाई। जगेरी छ रीत तू एकलो पराणी। पच काई करीच मासा? वा। जगेमान। आचो काम कर। प्रेम जगेन देनो। थोडा पुण्य कमाणो। भेदभाव वेराणो छ। ए मायारे बजारेम। वा, वा, वा। थालो गराणो छ। शाबास। थालो गराणो छ। काय केरो छू नाना म हानू? कर। मार मोडापुनो तीन भाई छ याडी। तीन भाई। सगळे। सगळे तीन भाई छ। हाव। हानू तमार घरे नाही ती दोईर घर कने। हा, दी भाईर घर कन कन छ। कन कन छ। आणि येर मोट बापेर घर हानू आंग छ। हानू आंग छ। हाव। आणि मार दादा मरगो। हा, येर दादा मरगो, 5 वरस वेगे। 5 वरस वेगे। वा। अब डोकरी पेरणीन मरी दादा। हाव। पेरणीन डोकरी। मरी। मरगी। हा। मार मोट्याडीन मार काकीन दोई आसरा व्यवस्था किदी मार दादी। कने कनेर घरेवाळी दोई जणी। एक नंबर व्यवस्था किदी। दोई जणी असो व्यवस्था कर। शाबास। एक नंबर। आणि मार मोट्याडी परबाती आव। हा, जरसेक बोललन वावरेन चल जा। मा। कसेक छी? खादी। हा। मा। हा। पिलदी। हा। एको कम ठेव दादा त्याचा। मस्त छ। हा। हानू केदन मार मोट्याडी। वा। चली जाव। हव। एक दन करणू भागेर पेरणी टाइमे पर। हा, पेरणीन येर मोट्याडीन मोट बाप वावरेम जाणू। मार मोटा पण मार मोट्याडी पेरणीन वावरेम चलेगी। हा, वतराम डोकरी मर जाणू। 3 वाजता डोकरी सांजेर मरगी। हा, ई महाराज फोन लगाय। फोन लगाय मार मोटा पुन्हा। मोट बाप। दादी चलगी मग। हा, दादी मरगी क लागो। दादी चलेगी। हा। अब याडी म्हणजे। हा। याडी। हवनी। 70 वर्षेर कानी रेद। हा, याडी तो याडीच। 85 वर्षेर कानी रेद। वा, वा, वा। याडी म्हणजे। याडीच रे। याडीच। हा, येर मोट बाप। हा। येर मोटी याडी पेरणी करे रे दिने। अन आगात करते वावरे माईती। चली आय। अन तिन्ही भाईन डोकरा हातेर 10-10 एकर। हा, वावर छ। डोकरी पर 1.5 लाखे डोकरा हातेर। हा, गेणा छ। दागिनार। हा। हा, हा, हा। नाकेम भुरिया। नाकेम भुरिया, गळेम पतडी। पतडी। हा। दंडेर माई कोपऱ्या। कोपऱ्या। हातेर माई। पाटल्या। पगेर माई। कलडा। शाबास। वा। अब आता डोकरी मरगी। हा। दोई कने कनेर बोडी अंगाडी जावगी। हा। ढावलो कर करन रोयेन सुरुवात किदी। हा? ढावलो कर करन। अरविंद मुंडे, नरसापूर, साऊंड सिस्टीम वाळो भिया। वा, मुंडे साहेब, कोटी कोटी प्रणाम। हा, नाही तर आजचा कार्यक्रम म्हणलं बबलू महाराज, फेल होता। साथ नाही देत म्हणलं आवाज आज, पण तुमचा साऊंडन बानी राखली। कोटी कोटी प्रणाम। हा, जाधव रमेश ढोलकी वाळे, लेलं भिया। लेलं नी? लेलं, लेलं। हा? लेलं। कसे बी? हा? कोई केरी छे? हा, डोकरी मरगी। डोकरी मरगी। कने कनेर दोई बोडी रोरी। दोई बोडी रोरी। काई क? हा, हा। याडी ए याडी, काई कोनी केगी, भुलताप देगी, छोडन चलेगी। शाबास। मार मोट्याडी वावरे माईती चली आव। आजी क? हा, हा। याडी ए याडी, काई कोनी केगी, भुलताप देगी, छोडन चलेगी। आडे शिवा सेकंड नंबरेर ईश्वर भियार भेनोई। हा, साळेर आत्मान सुख शांती मळ करतानी 101 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। हा, याडी ए याडी। काई कोनी केगी, भुलताप देगी, छोडन चलेगी। हानू करतो करतो। हा, ये रोतू रोतू जोकळ एक पतडी काढ लिदी, एक भुरिया काढ लिदी, हाते मारी पाटल्याई काढ लिदी, कोपऱ्याई काढ लिदी। अन मार मोट्याडी वावरे माईती चली आवगी। आव। आवगी हानू आंगणेर माई। हा, ये दोई रोरी। वंदू रोणो देखतानी मार मोट्याडी छाती थाम काई। हा, थामेनी। हा, हा, हा। हा, ते बरोबर डोकरी कन पडगी। मार मोट्याडी रोती आई। हा, क। हा, हा। याडी ए याडी, काई कोनी केगी, भुलताप देगी, छोडन चलेगी। शाबास। आजी क। सासूर कन हरदा। आजी क। जुजु रोव। याडी ए याडी, काई कोनी केगी, भुरियाई लेगी, पतडी लेगी, कोपऱ्या लेगी, पाटल्या लेगी, मानूज रे। जाधव बाबू सिंग, ईश्वर बापूरो मोटो भेनोई, नरसापूर, साळेर आत्मान सुख शांती मळ करतानी 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। आजी क। आजी रोव। याडी ए याडी, काई कोनी केगी, से दोई वेन भांडा काढ लेगी, म वावरेम पेरणी करना हानूज रेगी। अब हानू करतू करतू कलडा रेगे मासी पगे माईर। कलडा दिसा रे। ओ कलडा कने जान मार मोटेडीन कान बेसणो। हा, पगे कन जान बेसगी। पगे कन जान बेसगी। धावलो वटाई। धावलो वटाई। याडी ये याडी काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चलेगी। काई? हानू करन रो। हा, रोव। नायक देखो। हा। काई को? हा। नायक देखो। नायक देखो न बाई कन आयो। हा, दोई बोडी तो नाळी रोनी दिकला, येन अटॅक मटॅक तो ना रो क लागो। चव्हाण सेवा धर्मासागर मोटो समधी, समधीर आत्मान सुख शांती मळ करतानी हमारे चव्हाण साहेब सामती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। हा, चालू विषय ना सुरुवात। अजिक। हा, हा। याडी ये याडी काई कोनी केगी, भूल ताप देगी, छोडन चलेगी। नायक उठो। हा, छोरी हानू का रोरीच कला। दोई बोडी कला अलग रोरीच। हा, येरो रोणो कुणसो छ कला। छोरी अटॅक आतानी मर जाय, डोकरी 80 वर्ष मरगी, काई वेई नी। ओन की। हा, हा। ओन केरो नायक। हा। ए बेटा। ए बेटा। काई वेगो कला, तू हानू का रोरीची? हानू का रोरीची कला। फुफा। हा। मन वाटरो कला से दोयन भांडा काढलेगी, सवार तेरवीच, 20-20 हजार रुपया तिन्ही भाईन खर्च लगावच। हा। हा, कलडा निकळत काई जको काढेन जोर करीच। तुझा ना भरोसा ना माझा भरोसा. जगी कुणाचे सांग भल्या माणसा. तुला का हिफाजत करले. वा. तुला का करे रखवाली. वा. तुला का हिफाजत करले, तुला का करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. चले गो राठोड साहेब। वाह। तुला का हिफाजत करले. तुला का हिफाजत करले. तुला का करे रखवाली. वा रे हीरा। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. काई नवल छे आज राठोडे लार। हा, सवार चव्हाणे लार। काई दनेन पवार। थोडा दनेन जाधवे लार। काई दनेन आडे लार। काई दनेन हा। पवारे लार। हा, सेरज लार दुःख। निसर्गेर नियम छ बापू। हा, काई किया? चांदा सूर्यन ग्रहण कोनी छोडोच। हा, तम हमनेन छोडे वाळो छे। अरे, आज चिमनगुडी तांडे माई हमार राठोड साहेबेर तेरवीर भजनेरो। हा, प्रोग्राम चालू छ। चालू छ। हा, दी तीन दनेन हिवळणीम चाल जाय। काई? दी तीन दनेन हिवळणीम चाल जाय। हिवळणीम केर घर? काई किया, तार दादी मर जाय तो। काई बोलीच काई भेने। पण जमानो शॉर्टकट वेगो आप रोणो। हा, रोणोई शॉर्टकट छ। रोणोई शॉर्टकट वेगो मासी। हा, मै आजमाली तो आपणे बापे सारू पतेन रोवणी आई नी नून। का? आपणे बापे सारू रोई नी हो। का? मार दादा मरगो। तार दादा मरगो। मारी याडी शॉर्टकट रोई। शॉर्टकट रोणो म्हणजे? काई कळेनी काई तोन। शॉर्टकट रोणो म्हणजे काई? शॉर्टकट रोणो। कुकरन भेनोई? मार दादा मरगो। हा, हा। मारी याडी। कुकर रो? मारी याडी रोई। कुकरन? आंकीम झेंडू बाम घाले। काई केजी काई बे? राठोड उमला नायक, ईश्वर बापूर काका, बेटार आत्मान सुख शांती मळ करता रेवाळ चिमनगुडा इंदर सामुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। कारण जीवन एक वणा मळो जर पुन्हा मळे करन गॅरंटी छेनी। छेनी रे। वा। करन भजन कोर। काई? जलमेन आयो रे मनक्या। जलमेन आयो रे मनक्या। वा, वा। एक वेळा जन्म मळोच बापू। कसो घडा मेलोच भगवान? सुंदर। आकी कसेन दे मेलोच? आचो देखेन। आकी कसेन? आचो देखेन। पाप वच केती नाना? आकीती पाप वच। वा। पछ आकी कसेन दे मेलोच? आचो देखेन। म्हणजे आकीती हम काई देखरे छा? आचो कोनी देखरे। काई देखरे छा? एखादी नायकेन बळदेर जोडी असली आची मन। चिमणगुडी तांडेम नायकेन बळदेर जोडी असली लायद। लायद। सारी तांडेर लोक वात करिय। सात तांडेर लोक वात करिय। काई सीताराम भियार जोड छ काई रे? हा, हा, हा। धोळे सप। धोळे सप। शिक्का। शिक्का। चालेन सारखे। चालेन सारखे। डबरान हाका। हा? सारखेच चालत। सारखेच चालत। हाव। वस जोड तो आपणे तांडेम छे। वसो जोड तो चिमणगुडी तांडेम छे। सारी तांडेर लोक सेरा। सात तांडो सेरा आवच। हा, पण शेजारी एर सरीको जळकुटी आकी। काई? केर सरीको? हा, हा। मंग्या भिया। मंग्या भिया। दिसायन जाचे छ। हा? दिसायन जाचे छ। काई वेगो? हाकालन देख। काई छ? भूता केलडा पग काढतो चाल। अभी बळदेर वेगो। एखादी नायकडी याडीन बोडी आच मळ जाय। नायकडी याडीन बोडी आच मळ जाय। सारी तांडेर बाई बापडी की। हा, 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 हा। या लीला। या, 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 या। कमलार काई बोडीच बाई, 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 बाई। या, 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 या। काई छोरी छे। बाई, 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 बाई। काई छोरी छे बाई। काई छोरी छे या। राम सीतार जोड। सामका जेतार जोड। काई छोरी छे फुला। काई छोरी छे या। हा, बगर दातार निदान आवच। केर वाच बे। सारी तांडेर बाई सेरा। सात तांडेर बाई सेरा। शेजारी की। हा, हा। सविता हो। सविता। ए सविता। हा, हा। सविता। हाव। दिसायन जाच। काय आहे हो? दिसायन जाच। काई कररी छ? माई जान देख। काई छ? माई जान देख। काई कररी छ? लुंदार, लुंदार फेकच। एक दन गणित काढो म मासी येर। हाव। रमेश भिया, चीनेर माई जर लाईन गी, मीटर चेक करच लोक। अमेरिकाम जर लाईन गी, वायरिंग चेक करच। चीनेम लाईन गी तो लोक मीटर तपासच ववडीर। अमेरिकाम गी तो वायरिंग चेक करच। मुंडे साहेब, हा। अमेरिकात लाईट गेली ते वायरिंग चेक करते। हमारो भारत, हा, दूर रेगो। वा। हमार भारत दूर। दूर रेगो। हा, हमार गामेर देखा आपण। हमार तांडेर माई। हा, तांडेर तो जाय द। हा, हा। हा, हमार घरेर। हमार घरेर। लाईन जर चलेगी। लाईन जर चलेगी। हम काई करिया? हम काई कराचा बाबा? ओतरीच वाजता उठिया। हा, हा। रातेर 2 वाजे दनी। हम घरेर बार आया। आया। हा। शेजारी घर जान देखिया। शेजारी घर जान देखिया। हा, हमार बंद वेगी न येर लाईट का चालू? येर लाईट का चालूच? हाव। हा, हा। हमार लाईन। येर लाईट जर चालू रीती। वा। रातेर ऊपर ती टप्पूर झडी रे। शाबास। एक हातेर माई। भाला। एक हातेर माई। छत्री। ओतरीच वाजता हम। डीपीप जाया। डीपीप जाया। हा, दिवो बराडन घर आया। ई अंधारेम सारी अंधारो। तांडो अंधारेम। ई का अंधारो? टाइम वेगो केरो तारू। हा? अरे, सिग्नल। वा। चालेल? कोण बोले तनी? आजी आरती बोलाता नी हम। आजी बोला। चहा घ्या पिलेन। कोणी हाप कोणी आकडे? महाराज नाराज नाही। आयो रे मरे क्या? आयो रे मरे क्या? जाधव फकीरा, ए बापुरो भेनोई, साळेर आत्मान सुख शांती मळ करताणी 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। शाबास। करताणी धनो बापू भी कनेर मन क्या छ, वो भी सुंदर कार्यक्रम करेवाळो छ। वाह। और भी कार्यक्रम वेन चावछ, बादे में हम भी बोलेवाळा छा जी। बस। करताणी वेडे वाकडे गाईन प्रभु नाम तुझे घेईन परमार्थ पाहिन पांडुरंगा। जास्त काल लोबास आवे। शाबास। करताणी आदर्श करेवाळो कवि छ, और कार्यक्रम आते त्यांग। हा, हरिभक्त पारायण धनु बापू, आपण वेळ न लगाता आपलो संचलेतणी व्यासपीठे बाहेर कृपा करेन चावछ।